ए समधी जी रुकी। ना होई शादी विवाह। का भइल समधी जी, काहे खिसियाइल बड़े? जब तक ले पूरा सामान ना दिया तब तक ले शादी ना होई। ऐसे मत करी ए समधी जी, हमनी के बहुत गरीब हई जा। रउआ तो अमीर बानी, रउआ के तो सब कुछ बा। तो अब की चाही?